ये जे रे फेसबुक बा हाँ के कैसे होलो ई सब रे? अवेला पूछले हमरा नहीं पता हले रे। सारा टोला मोहल्ला देख के चल गेले तोहरा पते न हले ना। जा जा बहनमा की करो। विश्वास करही ने, हमरा पता रहतल तो नहीं तियो देखे ले। अच्छा खिसिया ही कहल ई बार न देर हो गले। भगवान अगला मौका जहिना देथु तो सबसे पहले हम एगो देखे क्यों कोई कोची। अभी तो उमरिए की होलो चुलचुलाहट गलो है ये। अभी देखी हाथा निमन हो ने ई हाथ टूट सकले है, दुगो गोड़ है दोनों गोड़ो टूट सकले है, माथा है मथुओ फट सकले है। तो भगवान अब जहिया मौका देथु तो सबसे पहले हम वो देखे। हम तो भगवान से मनबइयो कि हे भगवान ऐसा मौका जल्दी देखा हो ताकि एकर शिकायत दूर कर सके।